तो हमर किसान भैया हा फुल स्प्रेयर धर के अपन बखरी गे रिहिस हे छीता में दवाई मारे बर, ताकि जल्दी जल्दी उल्होय छीता। साथ में अपन मन पाए हन एक ठो छीता, जे भगवान में चढ़े रहिस हे। जब फल के शुरुआत होथे निकले के, तो भगवान में चढ़ाए जाथे, पहला अर्पण करे जाथे, जेला मैं अभी पाए हों, या तो फिर चढ़ाए वाला ला अपन मन पकड़े हन खाए बर। आप काटथन अउ खाथन, अउ अभी जात हन फिर हाल बिमल मन के बाड़ी, जिहाँ आप मन ला छीताफल ढूंढ के दिखाबो, पक्का वक्का देखबो, मिलही ते एकाध ठो लाबो, खाबो। देख सकथो कुछ इस प्रकार से दिखथे छीताफल हा पके के बाद, अउ इस प्रकार से खाथे भी। तो अपनो खा लेथन एकाध कन। आप मन ला चाहिए रही तो हमर गांव आ जाओ, भरपूर सीताफल है, पूरा पेड़े पेड़ है। साथ ही साथ आज बहुत दिन बाद अपन मन जावत हन छीता बगीचा, मतलब बगीचा ही बहुत दिन बाद आत हन। जो नजारा दिखत है, जंगल बरोबर बन गए है पूरा, छीता छीता के झाड़ दिखत है। फेर पेड़ ला भी देख सकथो, पूरा मतलब फरे हुए है तगड़ा टाइप से, पूरा लगे है हरा हरा अभी। पकही त यहू ल खाबो भूंज के। बगीचा में अभी प्रवेश करबो, बिमल राचर खोलही। गजब बेइज्जती है यार, आँख लो भुलक गे। देखो मन ड्रैगन फ्रूट खाहू तो ये हरे, जो सांप डेढ़ू के टाइप से अपन पौधा रथे, ओकर फल ला खाथे। चिरई मन भी उत्सुक है भारी, मतलब फुल माहौल बनात हे बगीचा में। देखो चलत चलत पहुंच गए नदिया के तीर में, जो कि ये आलबरस वाला नदी है, मतलब आलबरस पारे और चंगोरी पारे है। देखो गाइस, यहाँ से कितना सुंदर व्यू दिखथे नदी के। और वो पार अगर पार में घर होगे तो अउ एकदम मनमोहक दृश्य हो जही। और यहाँ पे नल बोर चलत हे, तो पानी खेत में सिंचाई होत यहाँ से। ये जो सामने बगीचा दिखत ना, जो घना घनघोर ये वाला, वो हरे बिमल मन के, जो जावत हे बिमल हा। छीता पके होही ते देखे बर आत हन। ऐसे आप मन देख सकते हो, ये प्लाट जो है वो 4 एकड़ में, मतलब बटे हुए है, जो काफी लंबा है। और मूंग दाल बोआ है शायद। दे पहुंच गए अपन मन हा बिमल मन के बाड़ी में, जो कि जाम जाम पहली दिखत है। इकर जाम जो है वो बहुत बहुत फरथे, सीजन में सबसे ज्यादा कमाई यही मन करथे बिमल मन हा, है ना। और देख सकते हो कितना सुंदर से जाम बिमल दिखात हे आप मन ला। देख सकते हो ये वाला। देख सकते हो, तो एक ठो मोला देना, धन्यवाद। तो देख सकते हो गाइस, पूरा जाम पेड़ लगे हुए बिमल मन के बाड़ी है, जो नदी के करार में है, जस्ट ऊपर में। ये जो है छीता पेड़ हरे, जेला अपन मन देखबो। यहाँ देख सकते हो कुछ इस प्रकार से छीता मन फले हुए है, है ना। ये मन ह पक जही जल्द ही। अपन ला एक ठो छीता मिल गे पक्का वाला, जो कि वहां दे, जो सामने दिखत ना ये वाला, वो पके है। चढ़त पेड़ में, तो देखो कैसे चढ़थे। आप मन ला भी चढ़ना होही कभी, तो बिमल ला पूछ लूहू, और बिमल पूरा एक्सपीरियंस वाला आदमी है। थबाक अब चढ़ के एक बार में तोड़ के ला दिही। अभी देख, खोल भी दिए कथे कदे वाला ला। लेन तोड़ न, आराम से ना, गिरबे मत। काबर गाइस मन देखत बहुत बेसब्री से इंतजार है। बहुत बहुत धन्यवाद, रुक रहा ना 1 मिनट। खा। वो पक गए। देख सकथो, पक गए, हाँ, पक गए। सामने दिखत ना, ये मन पूरा छीता पेड़ है, है ना? पूरा एक ठो जाम है, तगड़ा वाला, बड़े वाला, देखात हूँ आप मन। देख सकते हो, जाम ला कितना बड़े जन है, तेला टोरथन अभी। ते तो एक ठो मिले है, लेकिन जाम तो अपन गाड़ा गाड़ा मिलत है, जो खाते जावत हन। एक छीता अउ मिल गए गाइस, ऊपर में देख सकते हो बड़े वाला, खाबो अब दबा के ला। अभी हमन ला मिल गए है तीन ठो छीताफल, जेमे से वाला थोड़ा सा कच्चा है, दू ठो हा पक्का है एमन हा, और ये वाला हा, तो दू ठो ला अपन मन खाबो यहीं पे, और खात खात घर जाबो। और जाम तो धर ले हन अपन मन हा, काम पड़ी घर में। कुरकुंदी बैठ के देखो गाइस, फोटो खींचत हो, कैसे तैसे फोटो लेत हे। चलो गाइस, एक एक ठो छीता खाथन अपन मन हा। बिमल एक ठो। गाइस, महूँ खात हो गाइस, बड़ दिन बाद। तो गाइस, अब याद आ गे वो दिन के, जे दिन अपन मन आमा झोरन अउ इसने खान बैठ के, लेकिन छीता ल नहीं झोर सकन, काबर दूसरे के छीता मतलब बहुत बड़े खतरा है ना। अभी मतलब अपन खुद के छीता रही तभे खा सकथो, या तो फिर दूसरे में डाका डालबो कहू तो कुटकुट ले मार खाहू, बस छीता तो नहीं मिले, मार भले मिल सकथे। चलो खाथन बिना देरी करते हुए, विमल तो भिड़ी गए है। तो ये हरे मोर आखिरी गापा, विमल तो खा डरिस अपन। यही चना खा रहे हैं आप मन। अब भात खाबो। अब भात खाबो जाके घर में। सकत हो गाइस, हमन कैसे रद्दा से जात हन अभी। आए के बेर तो बने बने डहन ले आ गेन, अउ जाए के बेर हमन ला जाए लगत हे लद्दी वाला रद्दा ले, जो कुछ इस प्रकार से हे। खेत खार के बीच से अपन होते हुए गुजरबो अभी। सकत हो चप्पल वप्पल ला धर के जाए लगत हे, रेंगत रेंगत। मुसीबत के सामना करते हुए अपन मन निकल गए हन पानी ले। अब चलथन अब रेंगत। तो ये हरे हमर बखरी के रद्दा, जो सामने जो दिखत हे वो हमर बखरी हे। अभी फिलहाल बंद हे, छीता तोड़ के लेग गए हन, सुबह कन निकले रहिस हे एक टुकनी। जो पेड़ ऐसे कुछ बने बने हे हमर यही बाड़ी में भी।